जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया हो। तो संगवारी हो, आज व्लॉग नहीं आ पाइस हे। कल मैं व्लॉग बनाए हों, लेकिन आधा ही अधूरा हो गे संगवारी हो, एती तेती के चक्कर में, तहन व्लॉग पूरा नहीं हो पाइस हे। तो फिर 2-3 मिनट के व्लॉग ला काट डालते हो ना, तो फिर मैं नहीं डाले हों। और आज व्लॉग ला कंप्लीट करहूँ संगवारी, ओकर बाद डलही, तहान आप मन ला देखे ले मिलही। एती कर्री दीदी आहे, कर्री दीदी, कर्री दीदी आहे। तोर आँख ला ना अइसे कहिथे, ऐश्वर्या राय के आँखी असन दिखत कहिके। इही में सब देखथे तेन मन हा। तोला जान रे, साबुन वाली कहिथे दीदी तोला। साबुन वाली दीदी इसी कहिके। हाँ, बेटी पवा हे रे दीदी करा। चलो मैं चाय बनाहूँ। व्लॉग में बने रहो संगवारी हो। दीक्षा भी उठिस हे तो मैं बना लेथों चाय। चलो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, बन गे चाय, चलो एला ढार लेथों। वहाँ दे। हाथ माऊ माऊ करत हे। वो देख ना मुड़ी मन ला। हाँ भाई रे। तीन चार ठन हे। नहीं करन रे कहीं। चुप। हमरे घर जमने हे तो। मस्त, ये दे धान कोठी जमनथे नहीं। तो ये दे धाने छे, ये दे हमर कोठी। कोठी मान के चले ला, हाँ। बने। तो संगवारी हो, अभी पति देव एदे आ चुके हे। अब काय करत हस? वो घर के हिसाब बनावत हे। पैसा लेना है ना। पैसा लेना है ना। तो संगवारी हो, हिसाब बनावत हे, अभी बिजी बिजी चलत हे कइसे। हाँ। अउ मोर फेस एकदम बड़े बड़े लागत हे आज, कइसे कैमरा में फूले फूले टाइप से लागत हे। सही में फूल गे का मोर मुँह? सही बता दो, सही में मोर फूले फूले टाइप से लागत हे, काबर हे ते? तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ी देर बाद, व्लॉग में बने रहा। आहे? कैनवासिंग वाला काय ला हे? अभी एक से एक चीज मिलत हे कैनवासिंग में। ए दादा, सेव दिखाए, जलेबी, जलेबी चे। ए वाला जलेबी अच्छा लागथे, लाल वाला से अच्छा मोला भाई। तो संगवारी हो, थाली हेवय, तेला निकाल देथन, जेला उपयोग नहीं करे रहेन, ले रहे हन, लेकिन अब जनसंख्या बढ़ चुके हे। ये तो दो छिपकली एकदम सामने भी धरने वाला रहे हूँ हिला। एने मा हे थाली हे नया, ले रहे तेन। आ देखे भाई चारों ओर थाली। वो सेट ले रहे हो जाने, छह ठन। दुकान वाला उल्लू बनावत रहिस हे। चार आने डिजाइन के ना, चार ठोक रहिस हे ओकर करा। हाँ, हाँ। तो दो ठोक ला बाद में लेके जबे, अउ नहीं ये डिजाइन अइसे कहिके, तहन नहीं लेवों केहेंव ना, तहन अपन ना गोडाउन से निकाल के दिस हेला। भारी उल्लू बनाथे अपन बेचाए बर। हाँ। एक नंबर हे ना थाली ह। दो ठोक उपयोग करत हे ना, तेने में खरे। अब सब ला निकाल देथन ना। अउ का हे? बस देवन झिल्ली एकर झोला। जोहार संगवारी हो, संगवारी हो, आज के व्लॉग ला चालू करत हों शाम से। अब जाथन छत, लाइट बंद हे, बहुत टाइम हो गे, तो छत आहन। अउ बेटू भी पहली बार छत आहे, तो ओकर चाची ओदे पाए हे ओला। एकदम ना मोला कचर कचर लागे चुनाव सेती। एकदम ना यही जगह पोंगल कर दे हे, पोरर पोरर सुबह लेकर रात तक बाजते रहिथे। शायद आज बस बजही, कल से बंद हो जाही, 18, 19, 20 के चुनावे छे, है ना? 2 दिन तो बंद रहिथे, 2 दिन बंद रहिथे। आज 17 तारीख के आवत हे। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे, खाना बनाए के तैयारी चलत हे, लेकिन आज बनाबो हमन हा भाजी। अउ काय भाजी होने वाला हे संगवारी हो, पहली बार बनाबो हमन हा सरसों के भाजी। अउ वैसे तो मोला नाम सुनते ही वो पसंद नहीं आवे, मतलब ऐसे लगथे वो कड़ू होही, सरसों सरसों लगी, ऐसे लगथे। लेकिन बगल वाली घर चाची हे, सिया के दादी हे, दे रहिस हे, इतना टेस्टी लगिस संगवारी हो, एकदम काय भाजी कहिथे ओला, खट्टा असन मही डार के। कुसुम। कुसुम, हाँ, कुसुम भाजी टाइप बने रहिस संगवारी, एकदम अच्छा लगिस हे। तो चलो आज बना के देखथन और रेसिपी देहूँ संगवारी हो। और आप मन भी मोला रेसिपी देहू कि आप मन कैसने तरीका से बनाथव, ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहा और एंजॉय करा। और आज पूरा व्लॉग ला संभालही दीक्षा हा। आप मन बोलथव ना दीक्षा दीदी ला व्लॉग बनाए ले, तो बनाही व्लॉग, ठीक है। तो मैं बनाहूँ खाना। चलो, ती माँ हा यहाँ सरसों भाजी ला पौलत हे। हमरे खेत के ना माँ? हाँ। तो संगवारी हो, बनाना स्टार्ट कर चुके हंव। और एदे, एला ना उबालत हंव पहले। एला तब तक पकाना है जब तक ये ह नरम नहीं हो जाए, तब तक ले, मतलब नरम होना चाहिए। ओकर बाद एती बर मैं प्याज भी काटे हंव, देख सकत हो, और मिर्ची भी काटूँ, लहसुन भी डालूँ एमा। तहान ओकर फोरन देहूँ, फिर एला डाल के एमे दही या फिर मही डालना है और नमक भी डालना है। तो ऐसे कुछ बनाना है संगवारी हो। तो चलो आगे देखत रहिहू आप मन ह कैसे कैसे बनावत हंव तेला देखो। ओकर बाद संगवारी हो एला ठंडा पानी से धोना है। तो ये उबल चुके है, अब एला बंद कर देत हंव। अब ठंडा पानी से धो के और एमा भी देख सकत हो तेल गरम होने वाला है। ओकर बाद ये सब चीज ला तीनों ला डालबो। ओकर बाद टमाटर भी डालना है एमे। और एती बर चना दाल भी भिंगा के रखे हंव, देख सकत हो एदे। तो संगवारी हो देख सकत हो, एला मैं धोवत हंव सीधा नल में डाल के। एती बर हेबे, ये छन्नी हेबे, देख सकत हो एदे। और नल ला चालू कर दे हंव ताकि नीचे वाला पाइप भी मत कुछ हो ऐसे करके। तो पूरा धुल जाही अच्छा से। देखो, ले बंद कर दे। तो संगवारी हो, हो गे तेल भी है, अब एला डाल देथन फोरन। मिर्ची गिर गई होती है नीचे में। कोई बात नहीं। भुन जाइस, ओकर बाद टमाटर ला डाले हंव एमा, थोड़ा सा ज़्यादा टमाटर ला डाले हंव। देखो, अब एमा मैं ह डाल दूँ नमक ला अभी, ताकि अच्छा से टमाटर ह गल जाही। तो संगवारी हो, एमा हल्दी डाले हंव, अब एमा डाल दूँ मैं ह भाजी ला, ऐसे निचो के। ये देखो, ऐसे कुछ। ओकर संगवारी, ओकर बाद ये चना ला डाले हंव। अब डालहूँ सीधा दही ला, मही ला, एला थोड़ा सा भून लूँ ओकर बाद। तो संगवारी हो, ओमे मही वही डाले हंव, ओकर बाद थोड़ा अच्छा से अउ डबकाए हंव सब्जी में, फिर सब्जी ला फिर बनी संगवारी हो, अउ ना हल्का से एकदम स्वाद आवत हे सरसों के। तो काबर आवत हे, येला मोला कमेंट करके जरूर से बताहू, काबर कि दही तो खट्टा रहिस हे, तो काय सेती शायद अउ उबलना रहिस हे कि का रहिस हे, बताहू आप मन ह अच्छा से, अउ मोला अच्छा से रेसिपी जरूर से देहू संगवारी हो, ठीक है। अउ खाना वाना तो हो गए अभी, तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा आप मन ह। तो संगवारी हो, अभी पति देव ह आए नहीं है घर, वो ह मोहरा गे हे। आज चुनाव रहिस हे, 17 तारीख हरे, तो चुनाव रहिस ना, तो वो वही है, जब तक पता नहीं चली तब तक नहीं आवंव कहात हे। एकदम एक्साइटमेंट रहिथे नहीं, कौन जीती कौन नहीं, ऐसे करके जब जेन ला जानत रहिबे तेकर बर है ना। तो चलो संगवारी हो, ओकर इंतजार करथन, तो व्लॉग में बने रहा। मोर बेटी है, मोर बेटी है, जे हाथ बेटी। तो संगवारी हो, ये ह मोहरा से आ चुके हे और का बोलना चाहता है? का बोलना चाहता है? जय जोहार संगवारी हो। मोर बेटी ल देखाए मन। नहीं। संगवारी मन। दिखा रहे हो दे। बार बार नहीं दिखावा। सुन ना, एती देख। तो सब कोई संगवारी मन पूछत हे कि बेटू ह कतना मंथ के हरे, ऐसे करके, अउ कब होइस हे इसके के, त चल दे बता। 20 नवंबर के होय रहिस हे, 20 तारीख आही तो 3 मंथ हो जाही। ठीक है संगवारी हो, तो बेटू ह 20 नवंबर, बोल। 2 दिन या 2-3 दिन बचे हे। आज 17 तारीख के। हाँ। मतलब बेटू ह 20 नवंबर के आइस हे सुबह कन, ना? सुबह 10 बज के 56 मिनट। 10 बज के 56 मिनट में आइस हमर बेटू ह 20 नवंबर के 2024 में, अउ अभी 17 तारीख हरे आज, है ना? तो अभी 20 फरवरी होही ना संगवारी, तो 3 मंथ के हो जाही, मतलब 3 महीना के हो जाही हमर बेटू ह। अउ नाम ला भी जल्दी से रिवील करबो, ठीक है? तो चलो संगवारी, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।